ए आँखी ल बटेर बटेर के का देखथस रे? हव, पी के आय हों, पी के आय हों, का करबे बोल? पी खा चाहे कुछु कर, हमला काय करे बर हे? नसा के रहत भर ले छेरिया असन मेछरियात रहिथस। त तोर का जात हे रे, तोर का जात हे? कबाड़ी बिन के पइसा जोरथंव, ते देथस? मोर कतको मांगे म घलो एक पइसा नइ देस ते मोला। एती हमर लइका के चड्डी बिसाय बर घलो पइसा नइ हे, अउ तोला पिए खाय बर पइसा दिहां रोगहा। चड्डी बिसाय बर पइसा नइ हे त नंगरा सुता। तोर असन बाप के रहत ले सांप के का जरूरत हे? हव, डोढ़िया हरंव मैं, डोढ़िया हरंव। मोर चाबे पानी नइ मांगे, सुने? किटकिटा के कोनो चाब दिहां त उठबे नइ करे। अंग्रेजी देसी लूट के कभू आने गोठ ला गोठियाबे रे? तें ह पिटपिटिया ल गए बितेस रे मरहा। हाँ, त तहूँ कोनो नागिन ले कम नइ अस। 20 साल ले मोर घेंघा म लटक के डिस्को नाचत हस। का होगे मोर लालू, कइसे मुंह ल फुलो के बइठे हस रे? हिमगंगा लगा के मालिश कर देंव का? बढ़िया ठंडा ठंडा लागही मुड़ी ह। हव, हव, हव दाई, अब्बड़ मजा आत हे, अइसने संवारत रह। मैं आँखी ल मूंद के अपन बेंदरी डौकी ल याद करत हंव। अबे गम्मतिया, तोर अरिक तेल म बरी निकालंव साले, हमर कका के बेटा के नेवरिया बहू ल काबर भगवार के लानेस बे? जानस नहीं का मैं कोन अंव तेला? तैं कोन अस तेला तोर आरा पारा के मन समझही। बरतिया मन ला धर के निकल चुपचाप ए जगह ले। बने झाड़े बेटा। ए! मोला निकल कहिथस रे। समधी आना जोरे बिन नइ जांव। नोनी ले परहेज, नी तोर मुड़ी ल मुरकेट के भर दिहां। महूं ल कम झन समझबे, हार्वेस्टर ला तोर छाती म चढ़ा दिहां। देखत हस बरतिया मन ला, सब झन मिल के तोर चटनी कस कुचर दिही। भेज तोर बरतिया मन ला, कसावर कस नी छरिया दिहां त कहिबे। जादा कितरौनी झन रहे तोर, भेज नोनी ल, हरदिहाही के बेरा होथे। एकर भांवर मोरे संग परही, एकर दाई ह मोला लाल भाजी खवाही। साले चरोटा कस मुंह हे अउ लाल भाजी खाहां कहथे। चरोटा कस मुंह हे त का होगे रे? तुमन सब झी आ जाव, अकेल्ला निपटा दिहां। बस बहुत होगे तोर, अब तोर ददा नी बांचे। हमर कोती खेत के सरी बुता होगे हवे। नींद डरेन, कोड़ डरेन, असो डरेन, अउ धान ला घलो बेच डरेन। अब एदे पाछू डहर ला खजवात बइठे हन। कइसे करबो? पानी गिरही त फेर नांगर ल धर के दौड़बो। नहानी म मोर कुरथा ल बुड़ो रहे हों, कांचेस? भुला गे बाबू। तीन तीन गा खाथस, खाए बर काबर नी भुलास बे? आज कहाँ खाए हों? वाह, बनेच नइ हे त काला खाबे बे? नइ त बने कहत हंव। त तोर जांगर नी चलिस बनाए बर? नइ जानव गो। त कब सीखबे रे? कब सीखबे, आई? कब सीखबे? मोर शादी ल कर दे। अब अतकेच बर तोर शादी करहां बे? त तैं शादी कर ले। ए उमर हे मोर शादी करे के बे? ननकी कका ह त करे हे। त पहिली काबर नी बताए रे? कुछु कहिबे, धन गुंगवातेच रहिबे बे। तें ह तो झांझ झांझ झारतेच हस। का में ओइसने करथस? अब ले काम नी करंव। त तोल फोकट म खात दिहां बे। अड़हा साले, अभी कभी जाके मोर कुरथा ल कांच। अबे महू ला झिक बे, महू ला झिक बे। रा तो बे, पहिली मैं ह चढ़ जावां। ए, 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 ए दाई, ए दाई, फंस गेंव, फंस गेंव, बीच म अरहज गेंव, तइसे लागत हे। हाय रे, ले दे खपलाएंव दाई। अबे महू ला पंदोली दे देबे, साले दगाबाज। सुना, सुना गांव वाला मन, एक झन डोकरा ह मोर दुकान ले दू तीन गिलास गन्ना रस पी के भागे हे। ओ डोकरा ल मैं पा गेंव त बहिनी के मरत ले छरिहां साले ल। दी डोकरा ताय का रे, बता देंव का? डोकरा के सुकुरदुम हो जाही। ये डोकरा ह दू तीन दिन ले हो गे अइसनेच करत हे। गन्ना रस ल पीथे अउ बिन पइसा देहे भाग जथे। चल रे डोकरा के एक सोगा देथंव, तऊ मुड़ म चढ़ के मूतत साले ह। ए निपोर के हत गांव भर म बगरा देथे। चल भई ग बनते हाथ मारे ल लागही। छत्तीसगढ़ हे सबसे बेस्ट, नइ करना हे बिजली वेस्ट, नइ करना हे पानी वेस्ट। कोई त्योहार आही त घर आंगन ल सजाहू, अउ आज पर्यावरण दिवस हे, एक पेड़ जरूर लगाहू। त संगी हो, मैं तो एक पेड़ लगा दे हंव, अब आप मन के बारी हे, आप मन भी एक एक पेड़ जरूर लगाहा। त देखइया मन चैनल ल काय करही बता देवो। लाइक, शेयर, सब्सक्राइब।